ओम सतगुरुदेवाय नमः। ओम कुलदेवाय नमः। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वर। ओम गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। हम परम पूज्य सतगुरुदेव जी के चरण कमल और परम पूज्य 1008 महामंडलेश्वर गीता पीठाधीश्वर स्वामी प्रकाशानंद जी महाराज और परम पूज्य महाभगवत के श्रेष्ठ ज्ञाता महात्यागी ब्रह्मलीन श्री चौपा द्वारका शास्त्री जी महाराज और संगीत वृंद श्री सन्नी जी और मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या के श्रोतागण, आपके हृदय में बैठे हुए परमपिता परमात्मा और अपने सतगुरु के चरणों में कोटि कोटि नमन। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, अज्ज दा सत्संग ऐ जेह्ड़ा, कोई हादसा होई गेआ, इस करियै एह् लेट होई गेआ। दूए दिन सत्संग हा ते फिर असें मिस करी ओड़ेआ, ते एह् अज्ज ओह्दे नांऽ दा गै सत्संग ऐ, ओह्दे जन्मदिन पर गै समझो। धर्म प्रेमी बंधु, इंसान जीवन दा इक्कै लक्ष्य ऐ, परमात्मा दी प्राप्ति करनी। इंसान जामे बिच गै अस परमात्मा गी प्राप्त करी सकने आं। अस पैह्ले कुसै अच्छे संत कन्नै जुड़चै और ओह् संत फिर असेंगी परमात्मा कन्नै जोड़दा। संत अपने तक्कर नहीं रौह्न दिंदा, परमात्मा कन्नै जोड़दा, अपने कन्नै जोड़ियै नहीं रखदा। उसी अग्गै जोड़दा, मालक कन्नै जोड़दा। जेह्दे कन्नै मी जुड़े ना, ओह्दे कन्नै तुम बी जुड़ी। उ'ऐ सारें दा कल्याण करदा। जेह्ड़ियां गल्लां ओह् दसदा ऐ, उं'दे उप्पर चलो ते कोई जन्म पाइयै परमात्मा कन्नै तुस जुड़ी सकदे ओ। अज्ज बी जिसी जिसी जिन्नी जिन्नी लगन लग्गी दी ऐ, उ'नें पिछले जन्में दी कुतै परमात्मा दी भक्ति कीती दी, नांऽ लेदा ओह्दा। असेंगी साढ़े जम्मू कश्मीर बिच इक्कै संत लब्भा, जिदियां अच्छियां गल्लां, ओह् चंगा की हा? ओह्दे गुण चंगे हे। असें बी ओह्दे गुणें गी बनाना चाहिदा ऐ। जिनें गुणें उसी चंगा बनाया, ओह् गुण असें बी चंगा बनाई सकदे न, जिनें गल्लें उप्पर ओह् चलदा हा। और सज्जनो, बड़े कोला कोई बड़ा होऐ, जेह्दे बिच गुण ते अवगुण होन, ओह् इंसान ऐ। जेह्ड़ा सर्वगुण ऐ, ओह् परमात्मा ऐ। पर कुसै बिच थोह्ड़ा जेहा अवगुण होंदा, बाकी सारे गुण होंदे। साढ़े जम्मू बिच ऐसा संत हा, जिसदा संसार आह्ली बक्खी मोह गै ना। और जे कुसै ने चंगा माड़ा आखी ओड़ेआ, तां कोई गल्ल नेईं। आपे गै कथा बिच आखदे हे, असें ते दिक्खे दा, सुने दा, कथा सुनी दियां, अस ते रेह् दे कन्नै। इन्ने कन्नै नेईं हे जुड़े दे अस, अस आखचै भई ओह्दे कन्नै रौंह्दे, उ'आं कदें-कदें कथा सुनदे। बंदा कदें-कदें कुतै इक बारी बी संत कन्नै मिली ओड़ै ते उ'ऐ घड़ी बड़ी जे ओह्दे उप्पर चली ओड़ै ते सारी उम्र बी ओह्दे कन्नै र'वै ते ओह्दी गल्ल नेईं मन्नै, उ'नें गल्लें पर नेईं चलै ते ओह् कुसै लेखै नेईं। अस ऐवें आखचै ओह्दे कन्नै ज्यादा नेईं हे जुड़े दे, पर जिन्ना हारा जुड़े दे हे, इन्ना हारा अस समझने आं कि ऐसा संत असें नेईं लब्भा। और एह् दुनिया कुसै दी सक्की नेईं। शास्त्री महाराज ने पैह्लें म्हाल सप्ताह कीता हा, में कथा परमात्मा दी करना, कुतै बी सत्संग बिच। अज्ज में गल्ल ही लेई ते में कथा गी थोह्ड़ा लंबा करी ओड़ेआ, नेईं ते में ज्यादा परमात्मा दा सिमरन करना, संत दा हवाला दिन्ना ते अग्गें गल्ल परमात्मा दी करना। अज्ज इ'यां मेरा मनै च गै बौंह्दे गै आई गेआ ते उस बक्खी चली पेआ। अस गुड़ गुड़ करदे रौह्गे, जिन्ने चिर खागे निं, सानूं केह् पता मिट्ठा ऐ कि नेईं। शास्त्री शास्त्री करदे रौह्गे, जेह्ड़े कर्म शास्त्री ने कीते, उ'नें कर्में कन्नै प्रेम करो, उं'दे चा ज्ञान लैओ। ओह् सनांदे हे संतें दी केह् दिशा होंदी ते केह् करना चाहिदा। दुनिया चंगा कुसै गी निं आखदी। एह् म्हाला दी गल्ल ऐ। म्हाल महाराज ने सप्ताह कीता, सप्ताह दा चौथा पंजमा दिन हा ते माता चौंपा बी गेदी। इक ब्राह्मण हा ते उन्नै उसी कोई चंगा माड़ा आखी ओड़ेआ। जदुआं दा तूं कथा करा दा ई, अदुआं दियां कुड़ी मुड़े ज्यादा निकला दे। ते महाराज रोया। कुसै ने निं एह् गल्ल आखी, जेह्ड़े ओह्दे कन्नै रौंह्दे, जि'नें लेते दा, "भाई, तूं की आखेआ इसी, चंगी माड़ी की आखा दा?" कुसै ने निं आखी। ओह्दे मनै बिच बी केह् आया, ओह् ब्यास गद्दी थल्लै गै रातीं राम कीता। ओह्दे बाद इक बार्डरा पर सप्ताह कीता। बार्डरा पर सप्ताह कीता ते ओह्दे बाद ओह् हरिद्वार चली गेआ। संगत गेई कन्नै, कोशश कीती उत्थै उन्नै, "भई मी जल समाधि लेई लैना", लेकिन दुनिया बड़ी ही, उन्नै सोचेआ, "मेरे पिच्छे खरै किन्ने रुढ़ी जान।" फिर उन्न लेई नेईं समाधि, निकली आया बाहर, कोशश कीती, उस जगह पर भी निशान छोड़ी आया। नीलकंठ के कुत्थै जेही जगह गे हे अस, उत्थै जित्थै कथा कीती। म्हाला दा बाद इक सप्ताह कीता बार्डर दा उप्पर ते दूआ सप्ताह कीता हरिद्वार जाइयै। ते त्रीया सप्ताह कुतै बी निं कीता, त्रीया सप्ताह गै निं कीता ते समाधि लेई लेई। फिर जल समाधि निं, अग्न समाधि लेई लेई, चोरी लेई लेई, दिनें ते कोई लैन बी निं दिंदा। सारे सामने कोई छन्न निं दिंदा। ते जे सड़ी जा ते केईं कन्नै सड़ी जंदे। इस करियै रातीं उन्नै प्रोग्राम बनाई लेआ, दिनें प्रोग्राम बनाए दा, पेट्रोल नोआया, मी कुतै जाना ऐ, पेट्रोल बी समाधि नोआई लेआ। ओह् लकड़ियां बी अस दिक्खी आए भई, जेह्ड़ियां जेह्दे उप्पर ओह् उन्नै अग्ग लाई दी ही ते चढ़े दा हा, ओह् लोहे दा सकंजा हा ते ओह्दे बिच दलाठां लाई दियां हन। कोई 10-15 दिन पैह्लें अस गे ते आखा दे जग होना ऐ ते बालन बड्ढियै लाए दा ऐ। उस्सै गड़े ओह् बालनै दे उप्पर पेट्रोल सुट्टेआ, बंब लाए ते रातीं बेल्लै अग्ग लाई ते चली गेआ। और दूआ ओह्दा कारण दिक्खेआ कि अरनैया थोह्ड़ा जेहा लेट होई गेआ ते इक बावे ने खड़ावां दो चार सिरै च मारी ओड़ियां ते परवाह नेईं कीती। आखन लगा, "एह् बावे ने निं मारियां, परमात्मा ने मरवाइयां, मेरे च कोई कमी होनी ऐ, मेरे च कोई कमी होनी ऐ, जो किश करदा ऐ परमात्मा करदा ऐ।" कदें-कदें पालकी च बठाइयै लेई जंदा, कदें-कदें खड़ावां बी लांदा, ते कोई गल्ल निं ऐ। उ'आं ओह् बावा पागल होई गेआ, करने दी स'जा मिली, थोह्ड़े चिरै बाद गै सदाई होई गेआ। शमशान घाट पर रौंह्दा हा, गरोड़ा उप्पर, ओह् जेह्ड़ी बगदी ऐ ना, उत्थै रौंह्दा। थोह्ड़ा जेहा लेट होई गेआ ते जग खु'ल्ली गेआ ते ओह् बावे ने गुस्से च आइयै खड़ावां पंज चार लाई। धर्म प्रेमी बंधुओ, इस जीवन दी भक्ति करियै इस संसार बिच निकलियै जाना कोई कोई बिरला निकल। और पैह्ले संत कन्नै गै जुड़ने पौंदा ऐ, परमात्मा गी मिलने वास्तै पैह्ले संत दी शरण च जाने पौंदा ऐ। संत फिर परमात्मा कन्नै जोड़दा, ओह् राह दसदा। फिर केह् होंदा, केइयें जन्में दी भक्ति रलदी। इस जन्म बिच बी तुसें परमात्मा कन्नै प्रेम ऐ, अगले जन्म बिच होर बधी जाना, ओह्दे कोला अग्गें होर बधी जाना, बल्लें बल्लें एह् भक्ति हर जन्म बिच कन्नै चलदी रौह्नी। भामें 20 जन्म, 15 जन्म, 20 जन्म लग्गी जाङन, फिर इक दिन इक ऐसा जन्म औंदा जिस जन्म बिच बचपन बिच गै परमात्मा दी लगन लग्गी जंदी। उसी सिवाए परमात्मा दे किश नहीं लभदा। छोटी उम्र बिच गै परमात्मा उसी अपने चरणें कन्नै लाई लैंदा। महाराष्ट्र बिच इक देवी होई यार, सो बड़े परमात्मा गी पाया, घ्रिस्ती बिच पाया, अपने पतिव्रता धर्म दा पालन करदे करदे परमात्मा गी पाई लेआ, घ्रिस्ती च ब्याह करियै बी पाई लेआ। केइयें ब्याह नहीं कीता, कुआरे होंदे ब्रह्मचारी व्रत दा पालन करदे कुआरे होंदे गै पाई लेआ। जि'यां मीरा 5 साल दी। एह् नहीं है कि परमात्मा कि'यां मिलदा, हर जन्म बिच कुसै रूप बिच मिलदा। जिस वेले उस देवी दा जन्म होया, जि'यां होश च आई, थोड़ी स्यानी होई, ते भगवान कृष्ण दी मूर्ति ऐसा दिखदे रौह्ना उ'नें। निक्के निक्के बच्चे, छोटा बच्चा 6 म्हीने, 2 सालें दा, साला दा, जिसलै ओह् देनी ते ओह्दे अल दिक्खियै खुश होना, हस्सना। जि'यां जि'यां जवान होंदी गेई, ओह्दी लगन गै ओह्दे कन्नै, खरै पिछले जन्म दा संबंध होना ना। जिसलै 10-15 सालें दी होई, उ'न्नै कुसै दी गल्ला बिच हां ना नहीं करनी, संसारी गल्लां नहीं करनियां। जे कोई परमात्मा दी गल्ल करै ते बेहियै सुननी, नेईं ते उ'न्नै कृष्ण कन्नै गै दिखदे रौह्ना। माता पिता ने सोचेआ, एह् कुड़ी साधनी नहीं होई जा। ओह्दा ब्याह करने दी कोशिश कीती, उ'न्नै बड़ा आखेआ, "मेरा ब्याह नहीं करो, में नहीं ब्याह करना।" लेकिन मां प्यो ने बदोबदी ब्याह करी ओड़ेआ, भी एह्दा मन लग्गी जाग, ब्होई जाग ते एह् थोड़ा थोड़ा परमात्मा दे नाम बिच जेह्ड़ी पागल रौंह्दी ऐ, ओह् खरै ठीक होई जा। परमात्मा दे नाम बिच जिसलै बंदा पूरा पागल होई जा, उसी सुध बुद्ध नहीं रौंह्दी, कम्म उल्टे सिद्धे होंदे। मां प्यो ते बर्दाश्त करदे, फिर सौह्रिये बड़े बर्दाश्त करदे। जिसलै बदोबदी ब्याही ओड़ेआ, सौह्रे गेई ते उसी कम्म उल्टे सिद्धे होने, ध्यान कुतै होना, कम्म कोई करना, गलत होई जाना ते उ'नें निक्खरना। फिर उ'नें गालां कड्ढनियां, निक्खरना, "एह् शदैन सानूं ब्याही दित्ती, एह् नेईं ही ते मां प्यो ने ब्याहेआ की?" फिर उसी मारना। ओह् पागल, अग्गें गै परमात्मा दे नाम बिच पागल ते फिर होर पागल होई गेई, ओह्दे नाम बिच ओह् ऐसी रिझी। सौह्रे ने बी मारना, घर आह्ले ने बी मारना। इक दिन भांडे मांजा दी, सुआहू आह्ले हत्थ, गली गली संतें दी इक जमात जा दी, उ'नेंगी पुच्छेआ, "कुत्थै जा दे ओ?" ओह् आखन लगे, "अस जा दे आं विट्ठल मंदर।" महाराष्ट्र बिच भगवान कृष्ण गी इक विट्ठल रूप कन्नै मनदे हे, बड़ी मानता उत्थै। "अस जा दे विट्ठल दे मंदर कृष्ण।" उ'न्नै भरचे दे हत्थ गै उ'ऐ लेह् कपड़े पाए दे, उसी चेता गै निं रेहा, में मुड़ियै बापस परतोना, उं'दे कन्नै गै टुरी गेई। जिसलै चली गे, उ'नें दिक्खेआ कुत्थै गेई ऐ, लगे तुप्पन, नेईं लब्भी। कुसै ने सनाया, "तुं'दी नूंह् इद्धरै जंदी दिक्खी बावें कन्नै।" सौह्रा गेआ, घरै आह्ला तुप्पा, तुप्पियै आंदी, रस्ते बिच्च फड़ियै लेई आए, आनियै मारेआ। मारेआ ते थम्मा कन्नै ब'न्नी ओड़ेआ। आखन लगे, "इसी रुट्टी निं देनी।" इसी आखना, "जदूं तू कृष्ण दा नांऽ छोड़गी, अदूं रुट्टी देनी।" सारी रात बज्झी रेही, मार खंदी रेही, रुट्टी नेईं दित्ती, पानी तक्कर नेईं दित्ता। भक्ति, जिसलै भक्ति अपनी सीमा उप्पर पुज्जी ते भगवान कृष्ण गी याद आई गेआ कि मेरी भक्तन गी ब'न्नी ओड़ेआ, बेबस होई दी ऐ, प्राण त्यागने गी त्यार ऐ, में मरी जां ते चंगा, में नांऽ नेईं छड्डना। भगवान कृष्ण आई गेआ, सारे सुत्ते दे, नींदर पाई ओड़ी, उन्नै ओह्दियां रस्सियां खोह्लियां, थम्मा कन्नू खोह्लेआ। उन्नै आखेआ, "आरसो, तू मेरे मंदर चल, तेरी जगह में बज्झी जन्ना इत्थै।" आपे ओह्दा रूप बनाया आरसो दा, उस्सै चाल्ली रस्सियां पेई गेइयां ते भगवान कृष्ण आरसो उं'दी नूंह् बनियै बज्झी गेई उत्थै, उ'ऐ सकल सूरत बनाई। आरसो गी खोह्ली ओड़ेआ कि तू मेरे मंदर चल। धर्म प्रेमी बंधो, फिर कुसै ने आनियै सनाया भई तुं'दी नूंह् ओह् विट्ठल दे मंदर संतें कन्नै भजन गा दी ऐ। ते सौह्रा बोलेआ, उन्नै आखेआ, "हून निं जंदी, तुसेंगी टपला ऐ, मेरी नूंह् थम्मा कन्नै कल्ला दी बज्झी दी। ओह् असें अंदर बज्झी दी ऐ, उसी मारेआ ऐ, हून निं लगी जान।" ओह् आखन लगे, "अस अक्खीं दिक्खी आए।" ओह् घोड़े पर चढ़ेआ ते गेआ, जाइयै दिक्खेआ, ओह् मंदर बिच बज्झी। ओह् मंदर बिच संतें कन्नै भगवान कृष्ण दी भक्ति बिच लीन होई। फिर जिस बेल्लै वापस आया, आनियै दिक्खेआ ते भगवान कृष्ण बज्झे दा। उस देवी ने उ'नेंगी बी दर्शन कराई ओड़े, उ'नें उसी याद करी ओड़ेआ कि तू परमात्मा दी भक्ति कर, असें तेरे कन्नै संसारी नाता कोई नहीं बनागे। तू समझी लैया, में ब्होई दी बी कुआरी आं, तू परमात्मा दी लगन बिच। धर्म नहीं, पिछले जन्में दी भक्ति बंदे कन्नै जंदी ते अगले जन्म बिच लगन लगदी, फिर परमात्मा कन्नै ओह् पूरा जुड़ी जंदा। ते गल्ल करा दा कि संतें बी बड़े बड़े दुख दिक्खने पौंदे। कदें कदें कोई किन्नी सेवा करदा। गुरु नानक देव गी इक बारी मर्दाना दे बाला कन्नै ते औरंगजेब ने पकड़ेआ ते उ'नें समान चकाया ते लेई गेआ कन्नै। जाइयै जेला च देई ओड़ेआ, जि'यां बाकी कैदी दित्ते। उत्थै केह् कीते दा, उ'नें कैदियें गी चक्कियां धरी दियां, अग्गें आटा पीहो। जेह्ड़ी फौज गिरफ्तार करनी, जेह्ड़े जेला च होन, उ'नेंगी रुट्टी खलानी, आटा चक्की पीह्नी। जेह्ड़ी चक्की बाबे अग्गें रक्खी दी, बाबा अक्खां मीटियै बंद करियै गुरु नानक देव प्रभु भक्ति बिच लीन होए दे, ते चक्की आपे चला दी। ते जाइयै सपाहियें ने सनाया, "महाराज, अनोखा संत दिक्खेआ।" ओह् अक्खां बंद कीती दियां, प्रभु भक्ति बिच लीन ऐ, लेकिन चक्की आपे चला दी। ओह् बी आया, उन्न बी आनियै साष्टांग प्रणाम कीती ते बाबे गी याद कीता, "बाबा, गलती होई।" जेह्ड़े परमात्मा दे होइयै रौंह्दे, परमात्मा उं'दा होइयै रौंह्दा ऐ सारे कार्य। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम। कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, जिस वेले भगवान राम रावण गी जित्ती आए ना, उ'नें दिक्खेआ कि मेरी सारी सेना, जि'नें जि'नें मेरी मदद कीती, सारें गी अहंकार होई गेदा ऐ कि साढ़े कोला बड्डा योद्धा कोई नहीं ऐ। और एह् अहंकार, अभिमान ऐ जेह्ड़ा, एह् नरकै च लेई जंदा बंदे गी, जेह्ड़ा अपने आप गी सारें कोला बड्डा समझना। जो समझे सबसे ऊंचा, उसको समझो सबसे नीचा। जो समझे सबसे नीचा, उसको समझो सबसे ऊंचा। भगवान राम ने केह् कीता कि इ'नेंगी र्हाने आह्ला कोई होऐ युद्ध बिच, जेह्ड़ा इ'नें सारें गी र्हाई ओड़ै, इं'दा अहंकार टुट्टी जा, अभिमान नष्ट होई जा। कु'न र्हाऽ उ'नें योद्धें गी बी? भगवान राम ने माता सीता गी बनवास दित्ता। ओह्दे बिच्चा जुटड़ा भगवान राम दे दो पुत्तर होए, लव कुश। जिसलै 12 सालें दे होए ते भगवान राम मुनि वशिष्ठ जी गी आखदे, "अज्ज सपने च मिगी सीता लब्भी। गुरु जी, कुसै चाल्ली ओह् मिगी मिली सकदी ऐ?" ते मुनि वशिष्ठ ने आखेआ, "मिली सकदी ऐ।" "कि'यां मिली सकदी ऐ?" उ'नें आखेआ, "अश्वमेध जग कर। अश्वमेध जग दा घोड़ा छोड़, ते जेह्ड़े सपने दे बिच तुगी दो पुत्तर लब्भे, सीता लब्भी ऐ, उ'नें उस घोड़े गी पकड़ी लैना ऐ ते उस बेल्लै सीता मिली जानी ऐ।" एह् गल्ल राम जी, राम बोले, "में प्रतिज्ञा कीती दी, में दूआ ब्याह नहीं करना। सीता दे बनवास बिच ऐ ते हवन पर कु'न्नै बौह्ना मेरे कन्नै? ब्याह ते में करना नहीं।" मुनि वशिष्ठ ने आखेआ, "तू सुन्ने दी सीता बनाई लै, तू अराधी लै, कुसै चीज गी अराधना, अराधी लै कि लक्ष्मी दा रूप गै सीता ऐ ते लक्ष्मी रूप बिच गै सुन्ने दे बिच ओह्दा वास कराई दिन्ने आं, प्राण प्रतिष्ठा कराई दिन्ने आं।" माता सीता भी लक्ष्मी दा रूप ही ना, ते भगवान विष्णु जेह्ड़े ओह् राम हे। लक्ष्मी दे केई रूप ने, केई ने। तू राध, सुन्ने दी सीता बनाई ते उन्नै राधेआ, एह्दे बिच लक्ष्मी दा वास होआ। प्राण प्रतिष्ठा कीती। अराधने दे कन्नै अगले अवतार बिच भगवान कृष्ण दे जेह्ड़ी राधा ही, ओह् बी लक्ष्मी ही, उसी राधे दा हा, ओह् सीता दा दूआ रूप ही, जिसलै अश्वमेध जग कीता। माता राधा भी लक्ष्मी दा गै रूप ही, स्वरूप ही। और जिस वेले जग दा घोड़ा छोड़ेआ ते घोड़ा लव कुश ने पकड़ी लेआ। उसी छडाने वास्ते बारी बारी सारे गए और सारे पराजत, मूर्छित करी ओड़े लव कुश ने। सारे मूर्छा च आई गे। जिस वेले रावण गी जित्तेआ ऐ ते भगवान राम ते लक्ष्मण दे वस्त्र कनेह् हे? भगवे वस्त्र हे, बनवासी वस्त्र हे। उ'नें वस्त्रें विच, भगवे वस्त्रें विच किन्नी शक्ति ही। उ'नें उस वस्त्रें विच लंका दे राजा रावण गी र्हाया। और जिस वेले लव कुश ने त्र'ऊं देश दी सैना गी र्हाया, लंका दी, किष्किंधा दी ते अयोध्या दी। लंका दा विभीषण कन्नै, अयोध्या दी सैना, किष्किंधा दी, सुग्रीव दी सैना, सुग्रीव भी कन्नै। ते उस वेले बनवासी वस्त्र लव कुश ने पाए दे हे, जेह्ड़े राम ने पाइयै रावण गी जित्तेआ, उ'नें वस्त्रें बिच गै लव कुश हे। उ'नें वस्त्रें बिच किन्नी शक्ति। और भक्ति दी चरम सीमा गी पार करी बैठे दा हनुमान ऐसा भक्त ऐ, ओह् समझी गेआ एह् कोई रहस्य ऐ? इं'दे बिच इन्नी शक्ति कुत्थों आई? जिस सेना ने रावण गी र्हाया, मेघनाथ गी र्हाया, एह् त्रै देश दी सेना गी कल्ले गै मूर्छित करी जा दे ने। उन्नै अक्खां बंद करियै आखेआ, "हे राम, हे विष्णु भगवान, हे राम, जे मेरी भक्ति सच्ची ऐ ते मिगी इं'दे माता पिता दे दर्शन होन, एह् पुत्तर कु'दे न?" अक्खां बंद कीतियां, भक्ति सच्ची ही, भगवान राम ते सीता जी सामनै आने पेई गेआ। हनुमान समझी गेआ ते भगवान राम दी लीला ऐ, एह् ते राम दे गै पुत्तर न लव कुश। तां इं'दे च इन्नी शक्ति ऐ, इक इक गी, सारें गी मूर्छित करी जा दे न। हनुमान ने आखेआ, "मी तुं'दे कन्नै लड़ी निं सकदा। अ'ऊं अश्ववध दा घोड़ा जेह्ड़ा एह् देई ओड़ो, मी इसी छडाने वास्तै आए दा। एह् घोड़ा ले बगैर ते में जाना निं, ते लड़ने गी मेरा मन तुं'दे कन्नै है निं। मी तुसें भगवान करियै मन्नी लैंग, पैह्लें मेरा घोड़ा देई ओड़ो, में घोड़ा लेइयै जां।" लव कुश ने आखेआ, "यार, लड़ने गी एह्दा मन निं ते साढ़ा बी मन निं करा दा एह्दे कन्नै लड़ने गी, इसी ब'न्नी ओड़ने आं।" उ'नें ऐसा तीर मारेआ, वाल्मीकि गी याद करियै गुरु गी, उस ब्रह्म फांस बिच हनुमान गी ब'न्नी ओड़ेआ। और जिस बेल्लै भगवान राम लास्ट बिच आए, उ'नें आखेआ, "हनुमान, एड्डा बड्डा बलशाली योद्धा होइयै, लंका गी जलाने आह्ला, रावण गी र्हाने आह्ला, इ'नें बच्चें अग्गें हारी ऐ।" उ'नें आखेआ, "महाराज, में इं'दा बंदी आं, में तेरी कोई मदद निं करी सकदा, इ'नें मिगी ब'न्नी ओड़े दा ऐ और मेरे हत्थ इस वास्तै खोह्ले दे न कि एह्दे कन्नै भोजन करना, एह्दे कन्नै कोई होर तूं लड़ाई आह्ला कर्म निं करगा इ'नें हत्थें कन्नै, इस करियै इ'नें हत्थ खोह्ले दे न, ओह् बी भोजन खाने वास्तै, में तुं'दी कोई मदद निं करी सकदा।" भगवान राम समझिये कि हनुमान ने दिक्खी लेदा ऐ। और धर्म प्रेमी बंधुओ, फिर सीता कन्नै मेल होया, सारी सेना पराजत कीती। सच बिच शक्ति होंदी ऐ। शास्त्रें बिच बड़े बड़े शस्त्र, उं'दे कन्नै जित्त निं होंदी, जित्त सच्च दी होंदी ऐ। होंदी थोड़ी चिरें ऐ। संतें दे जेह्ड़े कर्म दस्से, उं'दे उप्पर चलो, संतें कन्नै जुड़ो, और जेह्ड़े अच्छे कर्म दसदे, ओह् करो। अज्ज नेईं ते कल, अगले जन्म बिच परमात्मा दे तुस इक जन्म ते इक जन्म बिच परमात्मा गी पाई लैगे ओ। संतें दी लीला बड़ी अपरंपार ऐ। धर्म प्रेमी बंधुओ, संत कन्नै प्यार घट्ट करो, जेह्ड़े ओह्दे गुण न, उं'दे गुणें कन्नै प्रेम करो। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधुओ, परमात्मा भी बड़ा सख्त मतेहान लैंदा, परीक्षा करदा ऐ। पर जिस बेल्लै भक्त नेईं डोलै ते फिर भगवान ओह्दा होई जंदा। दिन रात कबीर भगवान कृष्ण दी भक्ति करदा। कोई भागें आह्ला होना ऐ जेह्ड़ा सारा टब्बर परमात्मा दा नांऽ लैंदा ऐ, और जेह्ड़ा सारा टब्बर लैंदा होऐ, ओह् समझी लैओ कि स्वर्गें च गै। कबीर दा लड़का, लड़की, घरै आह्ली, सारे भगत हे। अपने धर्म दी खातर अपना शरीर बेची ओड़ेआ। संतें दी खातर, संतें गी रुट्टी खलानी ते राशन लेई आई बाणिया। धर्म नभाने वास्तै गेई ते धर्मराज ने छतड़ी लाई दी, सुक्की गेई। उस बाणिये ने बी उसी मां करियै मन्नेआ। भगवान कृष्ण ओह्दा होंदा ऐ जेह्ड़ा भगवान दा होऐ। लड़की दा ब्याह आया, कबीर ने आखेआ, "कमालेआ, दो चार तानियां बुन, कपड़ा बेचियै ब्याह करचै, पैसे हैनी।" तानियां पाइयां, कपड़ा बनाया ते बेचने वास्तै गे ते भगवान कृष्ण परीक्षा करदा ऐ। ओल्लै परीक्षा करदा ऐ जेल्लै कोल कक्ख नेईं। हून मेरे नांऽ पर दिंदा नेईं, इसी लोड़ ऐ। कपड़ा बेचन गेआ ते भगवान कृष्ण ब्राह्मण बनियै बुड्ढा फट्टे टल्ले लाइयै जाइयै मिलेआ, "कबीर, में बड़ा गरीब आं, मेरे टब्बर नंगा फिरा दा ऐ, कपड़ा हैनी लाने ते पैसे बी हैनी, एह् कपड़ा देई ओड़।" एह् केह् करदा कबीर? इसी लोड़ ऐ पैसें दी, एह्दी धी दा ब्याह ऐ, हून दिंदा नेईं भला। कबीर अजें सोचा दा हा ते भगवान कृष्ण बोलेआ, "तुगी कृष्ण दा वास्ता ई।" उन्नै आखेआ, "हून मेरे इष्ट देव दा वास्ता पाया, हून भामें ब्याह होऐ कुड़ी दा, भामें नेईं होऐ, पैसे हून में।" उन्नै आखेआ, "किन्ना कपड़ा लैना ऐ?" आखन लगा, "जिन्ना बी तेरे कोल है देई ओड़, मेरा टब्बर बड्डा ऐ, सारें दे सेआई लैङ।" कबीर ने गंढ सुट्टी, उन्नै आखेआ, "तूं लेई जा।" भगवान कृष्ण ने गंढ ते लेई, जेह्ड़ा सब कुछ देई ओड़दा, भगवान ओह्दा ऋण नेईं चुकाई सकदा। समझी लैओ, भगवान गी पाई लैओ। भगवान कृष्ण ने ओह्दे कोला लेआ ते जाइयै कमाले गी जाई घेरेआ, "कमालेआ, भगवान कृष्ण दा वास्ता ई, मेरा टब्बर नंगा फिरा दा, मिगी कपड़ा चाहिदा, पैसे कोल हैनी।" उन्न बी आखेआ, "भगवान कृष्ण दा वास्ता पाया," उन्न बी गंढ देई ओड़ी। दोए बब्ब पुत्तर घर आए ते पुत्तर बोलेआ, "पिता, कपड़ा केह् भाऽ बेचेआ?" उन्नै आखेआ, "तूं केह् भाऽ बेचेआ?" उन्नै आखेआ, "मिगी ते इक गरीब लब्भा हा ते उन्नै वास्ता कृष्ण दा पाया, में सारी गंढ देई ओड़ी।" आखन लगा, "में बी इस्सै भाऽ दा बेचेआ, मिगी बी इक गरीब लब्भा ते देई ओड़ी।" आखन लगा, "कमालेआ, हून कपड़ा बुनियै बारा खंदी नेईं, दिन थोड़े रेही गे। आखदे न भगवान सारें दे कारज च औंदा ऐ, साढ़े च बी आपे औग।" राती कट्ठ होना हा, बरादर पुछदी, "समान कुत्थै पेदा, केह् बनाना?" जि'यां कट्ठ होना हा, इ'यां गै कबीर घरा नस्सी गेआ ते कमाला बी नस्सी गेआ। पिंडा बाहर इक पुहाड़ा ढट्ठे दा अद्धा जेहा खाल्ली होए दा, ओह्दे च जाई बड़े। घर है गै कक्ख निं। लोक औङन, बरादर औग ते केह् दस्सना, कोल पैसा नेईं। आखन लगे, "भगवान कृष्ण, तूं गै सम्हाल, हून तूं गै करना ई।" चली गे। भगवान कृष्ण ने अर्जुन गी कमाला बनाया, आपे कबीर बनेआ। माता लोई बी पन्छानी निं सकी कि एह् मेरा गै पति कबीर ऐ जां कृष्ण ऐ। नेईं पन्छानी सके। कबीर पुहाड़े बिच ऐ, भगवान कृष्ण ने खद्दड़ा दा कुर्ता तैमत लाए दा, चिट्टी पग्ग बद्धी दी, जि'यां कुड़ी आह्ले बनदे, ओह् पग्ग बद्धी दी, ब्याह् धी दा हा। बरात आई, भगवान ने मिलनी कीती। मिलनी कीती, सवेरै 4 बजे जानी दी बड़ी सेवा कीती। ऐसी लीला रची, बेशुमार दाज ओह्दे अंदर भरोचे। 4 बजे बडलै कबीर बोलेआ, आखदा, "कमालेआ, जा दिक्खी आ, शर्म की शर्मी ग्रां आह्लें कोई चाह् पानी बराता गी पलाया ऐ, केह् होया ऐ?" कबीर गेआ, रस्ते बिच कुड़ियां बेद दिक्खन जा दियां ते गल्लां करदियां जान, आखन, "बब्ब होऐ ते नेहा।" कबीर सिद्धा सारा लभदा हा, खबरै कदुआं दा इन्ना धन जोड़ा दा हा, बड़ी सेवा कीती जानी दी और बड़ा दाज देआ दा कमालन गे। सुना दा कमाला गेआ घर, कंधा परा झांकी मारी। भगवान कृष्ण कबीर बनियै पैंतरा लाने लेई बैठे दा हा। बेदी बिच जिसलै पैह्ला फेरा होया, दूआ फेरा होया, त्रीया फेरा जिसलै बट्टे पर पैर धोआ दा, ते कु'न धोआ दा? कमाला धोआ दा। कमाला बाहर कंधा परा दिक्खा, आखा दा, एह् बब्ब पुत्तर कुद्धरा आई गे? फिर समझी गेआ, एह् मेरा कृष्ण ऐ। ते मेरे जेहा कोई इन्न कमाला बी बनाई लेदा ऐ। बापस गेआ, जाइयै आखदा, "पिता, जाइयै पैंतरा लाई लै, बेद होआ दी ऐ, तेरे आंगर भगवान कृष्ण बनी गेदा ऐ और मेरे आंगर कोई कमाला बी बनाए दा, बट्टे पर पैर धोआ दा ऐ, ते पैंतरा जाइयै लाई लै तू।" आखन लगा, "जिन्नै सारा कारज कीता, पैसे लाए न, पैंतरा लाना बी ओह्दा गै बनदा ऐ। कमालेआ, मेरे वास्तै कृष्ण गी किन्ना दुख सैह्ने पेआ। ओह् मेरे आह्ले वस्त्र पाइयै, पग्ग बन्नियै, कमालना दा पिता बनियै, मेरा रूप धारियै ते सारे कारज करने पे।" जि'यां लोऽ होई, भगवान कृष्ण लोप होई गेआ, चली गेआ। ना कमाला रेहा, ना कबीर रेहा। लड़की विद्या कीती भगवान कृष्ण, कमालना गी विद्या आपे कीता, पैंतरा बी लाया। फिर कबीर पुहाड़े चा निकली आया ते उन्नै अन्न जल छड्डी ओड़ेआ, उन्नै निं रुट्टी खाद्धी। उन्नै आखेआ, "लोई, तू भागें आह्ली, तू भगवान कृष्ण दे दर्शन करी ले।" उन्नै आखेआ, "में कुत्थै कीते? मिगी ते तूं गै लभदा रेहा ऐं, बैठे दा कबीर, मिगी निं पता कबीर कृष्ण ऐ। में निं दर्शन कीते, में पूजा निं कीती।" उन्नै आखेआ, "में सारी रात पुहाड़े च कड्ढी ऐ, ओह् मेरा रूप धारियै मेरी पुत्री ब्याही ऐ, में हून अन्न निं खाना जिन्ने चिर मिगी दर्शन निं देऐ।" 2 दिन बाद नेईं अन्न जल कीता ते भगवान कृष्ण सामनै प्रगट होई गे। "कबीर, की रोआ करना? जेह्ड़ा मेरा होई जंदा ऐ, में ओह्दा होई जन्ना। तू मेरे वास्तै सारा किश त्यागी ओड़ेआ ते में तेरी धी दा ब्याह करी ओड़ेआ, ते केह् होई गेआ? मंग जो मंगना मेरे कोला।" कबीर बोलेआ, "हे कृष्ण, जे देना ऐ ते वचन दे।" अपने लेई निं मंगेआ, सारें लेई मंगेआ। जि'यां मेरी धी दे ब्याह बिच आया ऐ, इ'यां सारें दे गरीबें दी धी दे ब्याह बिच आपे आनियै कारज करेगा। भगवान औंदा ऐ, लभदा कुसै गी नेईं, सारें दे कारज सिद्ध करदा। कुसै दा रेहा अज्ज ऐसा? गरीब कोला गरीब दा बी होई। भगवान लभदा नेईं, आए दा होंदा कारज बिच, ओह् सारें दे कारज करदा ऐ। कुसै गी माध्यम बनांदा ऐ, जेह्दे पर भगवान किरपा करदा ऐ, ओह् कोई बंदा गै नेहा भेजदा ऐ, "भाई जा, जाइयै ओह्दा कारज करी आ।" भगवान लभदा नेईं, ओह् किरपा करदा ऐ ते केईं सज्जन आई जंदे, जेह्ड़े पराए बी अपने बनी जंदे। दस्सो किस चीजै दी लोड़ ऐ? सारे कारज ओह् अपने भक्तें कोला करवाई ओड़दा, करवांदा भगवान गै। जे भगवान किरपा करै ते सारी दुनिया किरपा करदी, जे भगवान नराज होई जा ते अपने बी पराए होई जंदे, ओह् बी अपने बनी बनदे। बोलो श्री राम जय राम जय जय राम। राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की जय, सर्व संतों की जय। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण मेरा बंसरी वाला दूर। करे। हरि ओम जय राधा कृष्णा। जो ध्यावे फल पावे, दुख विनाशे मन का। स्वामी दुख विनाशे मन का। सुख सुमति घरे आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन। हरि ओम जय राधा कृष्णा। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी स्वामी। शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिन और न दूजा। प्रभु बिन और न दूजा। आस करूं मैं जिस। हरि ओम जय राधा कृष्ण। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी स्वामी। तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर। पार ब्रह्म परमेश्वर। ईश्वर तुम सबके स्वामी। हरि ओम जय राधा कृष्ण। तुम करुणा के सागर, तुम पालन करता स्वामी, तुम रक्षा करता। मैं मूर्ख कलगामी, मैं सेवक तुम स्वामी। कृपा करो। हरि ओम जय राधा कृष्ण। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति स्वामी, सबके प्राणपति। किस विध मिलूं बंदयालु, केड़े बेले मिलूं बंसरी वाले, तुमको मैं कुमति। हरि ओम जय राधा कृष्ण।